तंहिंजे करे सिंधियो नौजवानो अदब पंहिंजी जाइ ते, तारीख़ पंहिंजी जाइ ते, जे पंहिंजे क़ौम पारां उत्साह चाहियो था त सिराज पढ़ो, लतीफ़ साईं पढ़ो, शेख अयाज़ पढ़ो, रसूल बख्श पली जो पढ़ो, GM सैयद पढ़ो, हैदर बख्श जतोई पढ़ो, अमर जलील पढ़ो, रशीद भट्टी पढ़ो, सिंध जे मौक़िक़नि आलमनि अदीबनि खे पढ़ो, उन्हनि मां सिखो। न त ही जेके लश्करनि तव्हांखे घेरे में आणे तव्हांखे आहिस्ते आहिस्ते ज़मीन ऐं वसीला ऐं पाणी तव्हांजे पेरनि हेठां कढी वेंदा। तंहिंजे करे बीह रहो ऐं अयाज़ जे हिननि सुठनि में त डर जो ॾढ गिदड़ लाइ आहे, डर जो ॾढ गिदड़ लाइ आहे। झिरकी झड़प ॾिसी डरंदी आहे, झिरकी ॾिजी वेंदी आहे ऐं गिदड़ वञी पंहिंजे डर जे भरिसां टेक ॾेई बीहंदो आहे। डर जो ॾढ गिदड़ लाइ आहे, झिरकी झड़प ॾिसी डरंदी आहे। विख विख ते पंजो